ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। वीर बाल दिवस के मौका म प्रधानमंत्री ह किहीन कि देश के आजादी के अमृत काल म नवा अध्याय के आरंभ हो गे हे। प्रदेश के कतकोन कार्यक्रम म मुख्यमंत्री होही शामिल। छत्तीसगढ़ के गरीब परिवार मन ला नवा साल ले अवइया 5 साल तक मुफत म मिलही चाउर। अउ बीजापुर जिला म आज पांच झिन माओवादी मन ह सुरक्षा बल के आगू करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि वीर बाल दिवस मनाए के संगे संग देश के आजादी के अमृत काल म नवा अध्याय के आरंभ होइस। नई दिल्ली के भारत मंडपम म वीर बाल दिवस कार्यक्रम ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहीन कि गुरु गोविंद सिंह अउ उंखर साहबजादा मन के हिम्मत अउ आदर्श भारत के लोगन मन के दिल म प्रेरणा के संचार करत हे। भारत ल युवा मन के शक्ति केंद्र बतावत प्रधानमंत्री ह किहीन कि देश म स्वतंत्रता संग्राम के बेरा अतेक युवा नइ रिहिस। ओमन यहू किहीन कि अवइया 25 साल तक युवा मन बर बड़का मौका मिलही। प्रधानमंत्री ह किहीन कि अर्थशास्त्र होय या विज्ञान या फेर नीतिगत मामला होय, हर मोर्चा म नवा बुलंदी कोति जाय के प्रयास करत हे। एती प्रदेश के जम्मो पंजीकृत बाल देखरेख संस्था मन के प्रधानमंत्री के संदेश के प्रसारण करे गिस। ए मौका म संस्कृति मंत्रालय डहार ले बनाए गे ऑडियो विजुअल के स्क्रीनिंग के संगे संग वीर बाल दिवस ऊपर आधारित डिजिटल प्रदर्शनी देखाए गिस। ए मौका म वीर बाल प्रतियोगिता के जितइया प्रतियोगी मन ल इनाम दे गिस। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के तेलीबांधा स्थित गुरुद्वारा म राखे गे वीर बाल दिवस कार्यक्रम म शामिल होइन। श्री साय ह कीर्तन अउ अरदास म घलो शामिल होइन। संगे संग मुख्यमंत्री ह रायपुर के माता सुंदरी पब्लिक स्कूल म राखे गे कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म ओमन स्कूल म गुरु गोविंद सिंह के साहबजादा बाबा जोरावर सिंह अउ बाबा फतेह सिंह के सुरता म लगाए गे प्रदर्शनी के उद्घाटन करत वीर साहबजादा मन ल पुष्पांजलि अर्पित करिन। कार्यक्रम म सांसद सुनील सोनी, उप मुख्यमंत्री विजय शर्मा, मंत्री बृजमोहन अग्रवाल अउ ओपी चौधरी शामिल होइन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के लाभार्थी मन ले गोठबात करही। ए कार्यक्रम म देश भर ले विकसित भारत संकल्प यात्रा के हजारों लाभार्थी मन शामिल होही। कार्यक्रम म केंद्रीय मंत्री, सांसद, विधायक अउ स्थानीय स्तर के प्रतिनिधि मन घलो शामिल होही। विकसित भारत संकल्प यात्रा केंद्र सरकार के प्रमुख योजना मन ल लोगन मन तक पहुंचाए के बड़का प्रयास हरय। एसो 15 नवंबर ले एखर शुरुआत होए के बाद प्रधानमंत्री ह पूरा देश म विकसित भारत संकल्प यात्रा के फायदा पवइया मन के संग सरलग गोठबात करत हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अउ भारतीय साक्ष्य विधेयक ल मंजूरी दे दे हे। संसद ह पाछू हफ्ता आपराधिक न्याय संबंधी जइसन ए तीनों विधेयक ल पारित करे रिहीन। नवा अधिनियम म प्रथम सूचना रिपोर्ट ले लेके केस डायरी, आरोप पत्र अउ अदालत के फैसला तक के पूरा काम डिजिटल बनाए के नियम हे। नवा कानून म भीड़ डहार ले हत्या, मॉब लिंचिंग म मृत्युदंड के प्रावधान राखे गे हे। छत्तीसगढ़ के गरीब परिवार मन ल नवा साल ले अवइया 5 साल तक राशन दुकान के माध्यम ले मुफत म चाउर मिलही। खाद्य अउ नागरिक आपूर्ति विभाग ह ए बारे म जम्मो कलेक्टर मन ल निर्देश जारी कर दे हे। ए फैसला ले प्रदेश के अंत्योदय, प्राथमिकता, निःशक्तजन अउ एकल निराश्रित श्रेणी के करीबन 68 लाख पात्र राशन कार्डधारी मन ल राशन दुकान के माध्यम ले मुफत म चाउर मिलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह केंद्र सरकार जइसन छत्तीसगढ़ खाद्य अउ पोषण सुरक्षा अधिनियम के तहत पात्र राशन कार्डधारी परिवार मन ल अवइया 5 साल तक मुफत म चाउर दे के निर्देश दे हे। विकसित भारत संकल्प यात्रा के तहत प्रदेश के आने-आने जगह मन म कार्यक्रम चलत हे। इही कड़ी म संकल्प यात्रा मोबाइल वैन आज बिलासपुर जिला के रानीगांव पहुंचिन। ए मौका म होए संकल्प शिविर म आने-आने विभाग डहार ले स्टॉल लगाए गिस, जिहां लोगन मन ल सरकारी योजना मन के जानबा दे गिस। शिविर म कृषि विभाग स्टॉल म किसान मन ल प्राकृतिक खेती के करे बर आगू आए के बात राखे गिस। उहें, स्वास्थ्य विभाग के स्टॉल म लोगन मन के मुफत म जांच करके ओमन ल दवई घलो दे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज पांच झिन माओवादी मन ह सुरक्षा बल के आगू आत्मसमर्पण कर दिन। एमा गंगालूर अउ भैरमगढ़ एरिया कमेटी के मिलिशिया कमांडर के संगे संग डिप्टी कमांडर अउ मिलिशिया सदस्य शामिल हे। एखर मन ऊपर 30 ले जादा घटना मन म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पण करइया माओवादी मन ल राज्य शासन के पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रूपिया के प्रोत्साहन राशि दे गिस। राजधानी रायपुर म नालंदा परिसर जइसन एक ठिन अउ नालंदा परिसर बनाए जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली सुशासन दिवस के मउका म नालंदा परिसर म राखे गे छायाचित्र प्रदर्शनी के शुभारंभ के दौरान ए घोषणा करिन। ए प्रदर्शनी पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के व्यक्तित्व ऊपर आधारित हे। मुख्यमंत्री ह ए दौरान नालंदा परिसर के सुविधा मन म अउ बढ़ोतरी करे के बात किहीन। ए घोषणा ले पीएससी, यूपीएससी के संगे संग आने प्रतियोगी परीक्षा मन के तैयारी करत युवा मन ल फायदा होही। ए मौका म मुख्यमंत्री ह नालंदा परिसर म प्रतियोगी परीक्षा के तैयारी करत छात्र मन ले घलो गोठबात करिन। ए प्रदर्शनी 31 दिसंबर तक आम लोगन मन बर खुल्ला रही। केंद्रीय जनजातीय कार्य मंत्रालय ह प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान पर सूचना, शिक्षा अउ संचार अभियान के शुरुआत करे हे। ए अभियान के उद्देश्य आदिवासी बहुल क्षेत्र म विशेष रूप ले कमजोर जनजातीय समूह पीवीटीजी म सरकारी योजना मन के शत-प्रतिशत पहुंच ल सुनिश्चित करना अउ जागरूकता बढ़ाना हे। अउ संगे संग ए अभियान के उद्देश्य देश भर के 200 जिला के 22,000 आदिवासी मन के रेहे के जगह मन म कल्याणकारी सरकारी योजना मन के पहुंच बनाना घलो हे। राजधानी रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म अवइया 17 जनवरी ले छत्तीसगढ़ी फिल्म पुरस्कार समारोह स्मार्ट सिनेमा अवार्ड के आयोजन करे जाही। आयोजन करइया मन ह आज मुख्यमंत्री ले मिलके समारोह म शामिल होय बर उमन ल नेवता दीन। जानबा के मुताबिक छत्तीसगढ़ी फिल्म के भीष्म पिता कहे जवइया स्वर्गीय विजय कुमार पांडे के सुरता म हर बछर छत्तीसगढ़ी फिल्म पुरस्कार समारोह के आयोजन करे जाथे। एखर उद्देश्य छत्तीसगढ़ी फिल्म के प्रतिभा ल पुरस्कृत करना हे। ए समारोह म प्रदेश के कलाकार मन शामिल होथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली रायगढ़ म रोड शो करही। ए दौरान ओमन अग्रोहा धाम के लोकार्पण समारोह म घलो शामिल होही। रायगढ़ प्रवास के दौरान मुख्यमंत्री ह पत्रकार अउ इहां के सियनहा लोगन मन ले घलो मिलही। अउ अब थोरकुन समाचार सार म। अंबिकापुर म आज मझनिया भूकंप के हल्का झटका महसूस करे गिस। रिएक्टर स्केल म एखर तीव्रता 3.3 मापे गे हे। एखर मुख्य केंद्र मध्य प्रदेश के सिंगरौली म रिहिस। अउ दंतेवाड़ा जिला म गीदम थाना क्षेत्र के करका पुलिया के तीर ट्रैक्टर ट्राली के पलट जाय ले 22 झिन मजूर मन गंभीर रूप ले घायल हो गे हे। ये जम्मो लोगन मन बड़े करका ले कासोली वापिस लौटत रिहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। वीर बाल दिवस के मौका म प्रधानमंत्री ह किहीन कि देश के आजादी के अमृत काल म नवा अध्याय के आरंभ हो गे हे। प्रदेश के कतकोन कार्यक्रम म मुख्यमंत्री ह होइन शामिल। छत्तीसगढ़ के गरीब परिवार मन ला नवा साल ले अवइया 5 साल तक मुफत म मिलही चाउर। अउ बीजापुर जिला म आज पांच झिन माओवादी मन ह सुरक्षा बल के आगू करिन आत्मसमर्पण। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।